आज हमरे मंजर भाग 2 कर जे आठवां कहानी है, भाईगे बाँचलक जिया मोर, जेके लिख है हरिनंद राम, से के डिटेल वाइज समझब। ओकर बादे जैसे कि रउरा मन के पता ही है, नेक्स्ट वाला वीडियो एकर बादे माइंड मैप कर हुई, फिर एकर एमसीक्यू और तरी आठवां जे कहानी हुई ओहो हमनी कर समाप्त हो जाए। तो हम प्रयास करत ही जल्दी से जल्दी एग्जाम डेट अब दे देवल जाए है, तो जितना भी सिलेबस है रउरे मन कर, खास कर नागपुरी कर, उके हम जितना जल्द से जल्द हो सकेला हम समाप्त करे कर प्रयास करब। तो सबसे पहला हियाँ जे है जाने कर प्रयास करब कि हरिनंद राम जे है वो ई कहानी में क्या बताए कर प्रयास करे हैं। तो चला देखी ला कहानी पढ़ब तो आपने समझ में आवी। तो आइस चूँकि डिटेल वाला कहानी है के तो line by line हम यहाँ पढ़ के रउरे मन के समझाब। और जैसे कि पिछला कहानी में रउरे मन के जखन कहानी हम पढ़त रही तो कहानी बेरा बताए देवत रही कि यहाँ से सवाल बन सकेला, और जखन सवाल बनात रही हमनी से बेरा रउरे मन देख भी होगा कि जहाँ जहाँ से हम कहत रही यहाँ से सवाल बन सकेला, हुआ हुआ से सवाल भी देखेले मिलेला। ऐसा नहीं है कि वह सवाल खाली बनी कहानी से, उकर अलावा भी सवाल बन सकेला। तो रउरे मन के का करे के जितना भी तथ्य मिलेला उके याद करे के और बार बार उके पढ़े के, काहे कि नंबर तो इकरो से आवी रउरे मन कर। और हम कहत ही कि जे क्षेत्रीय विषय है या जे एक तरह से कह सकीला रीजनल लैंग्वेज है, उ रउरे मन के पास करवाए में सबसे महत्वपूर्ण भूमिका अदा करी। काहे कि बहुत सा विद्यार्थी हैं जे 90+ भी ई पेपर में बनाए के आवे न, तो रउरे मन के भी प्रयास करे के नागपुर में भी 90+ बनाए के आवा, और जे दूसरा पेपर है सेकर में तो बनाबे करवा। चल देर न करते हुए हमने शुरू करीला ई कहानी में का कही है सके जाने कर प्रयास करत ही। तो सीन में रउरे मन तनी मनी देखत होगा तो यहाँ दिखत हुई कि यहाँ मेला कर का है के दृश्य है के, तो उसी से संबंधित कुछ कहानी है के हमने देखा थी। पहला लाइन कहेला, एक बटे अखरा में ऊधमच नाच और जमकुट बाजा, काइल 5 को से पुरियो गांव कर कार्तिक यात्रा है के, छोड़ा छोड़ी रिरियात है, डुबकौआ लहसुआ के मारत है। तो यहाँ मेला कर बात हुए लायक है। अब रउरे मन के हियाँ का खोजे के तथ्य खोजे के, उ तथ्य जे कि सवाल में पूछल जा सकेला। तो सबसे पहला चीज है कि यहाँ कही है कि अखरा में उधमच और जमकुट बाजा बाजात रहे। तो रउरे मन के पूछल जाए कहाँ उध मद नाच और जमकुट बाजा बाजात रहे, तो मैदान में बाजत रहे, अखरा में बाजत रहे, घर में बाजत रहे, आंगना में बाजत रहे, ई तरी रउरे मन के पूछल जाए तो याद रखिए कि कहाँ बाजत रहे, अखरा में। अब अगला लाइन पढ़ीला, काइल 5 कोसे पुरियो गांव में कार्तिक यात्रा है के। अब देखा इकर में 2-3 गो सवाल पूछ सके बन सकेला। सबसे पहले तो जे कार्तिक यात्रा रहे उ 5 कोसे दूर पुरियो गांव में रहे, मतलब जहाँ करी कहानी है के सेकर से 5 कोस दूर एगो गांव है पुरियो गांव, हुआ जतरा रहे। जतरा हमनी मेला के कहिला गांव घर में, तो उ जे है हुआ कौन सा जतरा रहे, तो कार्तिक जतरा रहे। तो ई तरी यहाँ 2-3 गो फैक्ट है रउरे मन के याद रखे के, जतरा कहाँ रहे, पुरियो में रहे, कौन सा जतरा रहे, कार्तिक जतरा रहे। ई जे कहानी एखन बताल जात है से कहाँ से गाँव से कतना दूर रहे पुरियो गाँव, तो 5 कोस से दूर रहे। अब आगे देखा थी, दोसर बटे गांव से पश्चिम भरे कठर गच हेठे अंधार में 2 जन फसर फुसुर गोठियात है। तो आगे भी के पढ़ लिले ओकर बादे समझाइले। एक जन धीरे से कहत है, काइल बेस दाव लागी संगी, दोसर कहत है, आइज तब काले नी दाव बनी बहु। तो हियाँ कहत है दोसर बटे गांव कर पश्चिम भरे का है कठर गज। तो ई तरी हियाँ पूछल जा सकेले, कठर गज से हो सकेले कुछ सवाल रोरुमन के देखेले मिल जाए। तो कठर गज कर हेठे अंधार में यानी कि काइल है के मेला, तो आइज जे है उकर सांझ बेरा अंधार बेरा हियाँ कहल जात है कि कोई जन जे है 2-3 जन है से फसर फुसुर करत है और गोठियात है, बातचीत करत है। एक जन धीरे से का कहत है, काइल बेस दाव लागी संगी। तो दाव लागी जुहा मन खेलत होबे सेकर बारे में बात करत थी, तो कार्तिक कर महीना है के तो हो सकेला जुआ कर ही ई बात करत होई। तो ये तरी काइल बेस दाव लागी संगी, दोसर का कहत है, आइज तब काले नी दाव बनी बहु। तो ई कहत है दोसर वाला कि जब काइल दाव लगाए के तो आइजे काले हमनी मेला यात्रा से पहले है, तो यात्रा से पहले वाला सांझ में आइजे दाव हमनी लगाओ। तो हियाँ जे है फसर फुसुर जे है मेला से पहले जे है कुछ आदमी जे है कठर जगह कठर गछ में बैठ के फसर फुसुर करत है, बातचीत करत है। तो एखन तक ई चीज पता चलक। अब हियाँ कहत है हम आइज ठीक नहीं होई, काइल सुपर दाव लगी। अच्छा तब यही बात रहलक, धोखा नहीं होए चाहिए, एकदम पक्का संगी कखनो नहीं टरी। लेकिन जे पहला आदमी कही रहे कि काइल दाव लगी, तो दूसरा आदमी का कहते हैं कि काइल दाव लगे से अच्छा है आइजे हमनी दाव लगाब। लेकिन जे पहला आदमी है जे कहते कि काइल दाव लगी, से कहते कि नहीं आइज ठीक नहीं होई, काइल सुपर दाव लागी। अच्छा तब यह बात रहलक, यानी कि अब दोनों लोग जो है यहाँ पे क्या हो जाते हैं, दोनों जो लोग हैं वो राजी हो जाते हैं और उसके बाद बोलते हैं कि दांव जो लगेगा अब कहाँ लगेगा, कब लगेगा, तो कल ही लगेगा, तो धोखा नहीं होवे के चाहिए। तो जैसे बातचीत में कहे हमने कही लने कि काइल दांव लागी और धोखा नहीं होवे के। काइल तोहो रहबे, हमो रहब और दोनों में का लगी? दाव लगी, एकदम पक्का संगी, कखनो नहीं टरी। मतलब दूसरा आदमी कहते है कि एकदम, है ना, पक्का है ये बात, है ना, टरी नहीं। तो ये है कि मेला का दृश्य और मेला के दृश्य में बताल जाए है कि जे कहानी है कि ओकर में कहल जाए है कि काइल जे है कार्तिक यात्रा है कि कौन गांव में कार्तिक यात्रा है? पूर्वीय गांव में कार्तिक यात्रा है। पूर्वीय गांव जे ई गांव घटना जहाँ जहाँ कर कहानी के सहाँ से कितना दूर पड़ेला? तो 5 कोस से दूर पड़ेला। उकर बादे हुए बताते कि ओहे गांव में हियाँ कटहर गाछ है। ओहे दोसर बटे गांव से पश्चिम बटे, गांव कर कौन बटे रहे? तो पश्चिम बटे कटहर गाछ रहे और कटहर गाछ में दू जन फस फूस करत रहे कि दाव लगी, मतलब जुआ उआ खेले कर बात करत रहे। तो एक जन कहत रहे कि काइल दाव लगी, दूसर जन कहत रहे कि काइल से अच्छा है आइजे दाव लगाब। लेकिन फिर दुइयो राजी हुए ना कि नहीं, आइस पहला वाला आदमी कहेला आइस ठीक नहीं हुई, तो दोनों मन राजी हो जाए ना और कहे ना कि काइले दाव लगी तो बेस हुई। और ई तरी पाका पक्की मने करे ना कि काइल दाव लगाब। तो ई तरी ई जे पहला स्लाइड रहे से के हमनी माने समझ ली। अब दूसरा स्लाइड के हमने देखी ला और समझे कर प्रयास करी ला। तो मेला है कि मेला तो आदमी मने सब जुमा होय के का करबे? जाबे करबे। तो काइल कर से जे सांझ रहे से बीत गलक। अब जे मेला दिन कर समय है के सेकर घटना हिया मन के पढ़े ले मिली। आज पूरियो कर कार्तिक यात्रा है के, तो सांझ वाला घटना तो बीत गलक, रात बीत गलक, अब ओकर बादे दिन हो गलक और आज जे है के कार्तिक यात्रा है के गांव गवाई यात्रा ले जाए के जायले निकलत है। तो गाँव आज यात्रा है के तो गांव से सब आदमी जब जे है से सही संवर के का करत है? मेला जायले या जतरा जायले निकलत है। छोड़ा मन डंटा बैरख के बोई है तो केव को नगेरा मंजडंगा कर के हैं और दोसर छोड़ा मन उके घिड़कात है। केकरो केकरो तोलोंग है तो घेचा में मोर्चा और चंदवा जुलुप ऊपरे मूड में पटवा। मतलब जे जात है मेला तो उ किस प्रकार से जाते है, कैसे सज के जाते है, का का लई के जाते है, से के हियाँ बताल जाए है। राग के जोर जोर से हकात है, झुंड कर झुंड छोड़ा मन जतरा जाते, तो चिल्लाते जाते, गाना गाते जाते। तो इस तरह हियाँ से बताए के उमन कर मूड मुंह और नरगोड़ में चपचापाल तेल चमकत है। तो रौरे मन के पूछल जाए कि नरगोड़ में का चमकत रहे? तो चपचपाल तेल चमकत रहे। यहाँ तो बहुते ज़्यादा फैक्ट रौरे मन से पूछल जा सकेला, बहुत सारा तथ्य है, ऊपर से सवाल बन सकेला। बियाहल छोड़ी मन कर मांग में का रहे? सिंदूर रहे। खेपरा खोपा ऊपरे यानी जे बाल रहे ऊपर रंग बिरंग कर का रहे? फूल रहे और एक ठो पतई और एक संगे बकुला पाई खुसल रहे। तो का का खुसल रहे उमन कर खोपा में, ये सब पूछ सकेला। तो सिंदूर लगा ले रहे, खोपा ऊपर रंग बिरंग कर का रहे? फूल रहे और एक ठो पतई और एक, हाँ ना, और संगे का रहे? बगुला पाई खुसल रहे। तो तीन गो चीज रहे, पहला फूल, दूसरा पतई, है ना, और एक ठो का रहे? पतई रहे और संगे बकुला पाइक खोसल रहे। तो ई तरी तीन गो चीज जे है जे जनाना मन रहे या जे सदियाल छोड़ी मन रहे सेकर ने ई सब लागल रहे। तो यहाँ बियाहल छोड़ी मन कर मांग में सिंदूर, खोपा ऊपरे रंग बिरंग कर ई सब चीज लागल रहे, सेके देवल है। फिर है नाक केकरो केकरो गोटा कपार में धारे धार सिंदूर कर छोटे छोटे टीपा रहे। तो ये सब बियाहल, है ना, जे जनाना मन रहे सेकर बारे में विशेषता देवल है। नाक में बेसर और नाक कर दुयो करे चमकत आँख। तो ई तरी नाक में का रहे? तो बेसर रहे और आँख रहे। ऐसा ये तो कहानी है कि तो लेखक करे लिखे कर तरीका है कि कैसे वो जे उ दृश्य है सके बखान करत है, एकर विशेषता है के। तो एकर में रौरे मन के खाली फैक्ट के ढूंढे के। डंटा ऊपरे चार अंगूर पाइर वाला गंगा जमनी ठठरा सारी नरगोड़ तक और गतर ऊपरे दोसर भतखैया हाथ कर हेठे से घुराए के लेंगा कांद ऊपरे फेंकल है। तो इस तरी यहाँ देवल है। केहू के बाबू मन फहरौआ धोती और ऊपरे कमीज पिंदले हाथ में बकुला सोटा लेके जतरा डहर जात है। तो जे जतरा जाए ला यहाँ आदमी मने, मतलब आदमी मन जे जतरा यहाँ जाए ला है सेकर जे पहनावा है, विशेषता है या किस तरीके से वो मने जतरा जाए ला है, सेके हरिनंद राम जे है उकर एक एक चीज के बखान करते हुए बताए कर प्रयास करे। तो ये है कि मेला जतरा जाए कर थोड़ा बहुत दृश्य इकर से हमनी समझ सकीला। अब हियाँ जो है अगला स्लाइड में हमनी समझे कर प्रयास करब कि कहानी आखिर किस तरह या किस कौन सा बटे मोड़ लेवत है, काहे कि कहानी जो है कुछ अलगे हियाँ बताए वाला है। अब हमनी हियाँ कहानी में एक तरह से कही सकीला एंट्री करत ही। एखन तक भूमिका चलत रहे कि हाँ, मेला रहे तो मेला में आदमी कातरी या जतरा में कातरी जात रहे। अभी मेला कर दौरान का होएला से अब आगे पता चले। तो कहा थे सुकरा बूढ़ा कर बेटी पुतौ और धांगर सब जतरा। चल रहे। तो ई जे कहानी है ना, उकर का मुख्य पात्र हम कह सकीले यहे सुकरा बूढ़ा है। सुकरे बूढ़े पर केंद्रित ई कहानी बनाल जाए है। एखन तक तो खाली भूमिका चलत रहे कि मेला है या जतरा है और जतरा में गांव कर सब आदमी जात रहे, तो सुकरा कर घर वाला भी हुआ जतरा में जात रहे, चाहे उकर बेटी हो, पुतहु हो, चाहे धांगर हो। तो पूछल जाए सकेला कि सुकरा बूढ़ा कर के जतरा जात रहे, तो बेटी जात रहे, पुतहु जात रहे और धांगर जात रहे। सुकरा कर कार्तिक धान हरहराए के पाइक जा रहे। तो हमने जानी ला कार्तिक कर समय धीरे धीरे धान जो है पाके शुरू हो जा रहे हैं। तो यहाँ कहत है कि सब आदमी जतरा जात हैं और सेहे बेरा ई जे सुकरा बूढ़ा है सेकर खेत कर जे धान रहे वो हरहराए के पाइक जाए रहे। जतरा जाए के देख के सुकरा कहलक सौबे जतरा जावा होले कालखी बनी रे। तो सुकरा बूढ़ा जे रहे वो सब के कहत है कि सब घर कर अगर जतरे जावा तो जे खेत में लहलहात है धान हो सकेला कोई के चुराए के ले जावे। तो बूढ़ा आदमी रहे तो वो कहत है कि एकाई दू जन जतरा ना जावा या आगे पीछे करके जावा, ताकि हियाँ जे हमनी कर खेत में लहलहा थे जे धान सेके कोई चोराए के ना लेगो। तो धान पाइक जाहे राती नी ओगरबा होले चोर मनी लुझबे। तो हियाँ यही चीज कर इकर का रहे डर रहे कि कहीं अगर सब कोई चल जावा जतरा तो ओहे बेरा चोर मन आवे और खेत से सब धान के चुरा लेबे, सेले एकाई जन घरे रहा या ओगरे जावा धान के सब धान के ले जावे तले का खबा लुआट आग लागो तोहरे कर है ना जतरा और सेंद्रा में। तो जैसे बूढ़ा मन में है ना गरियाए ना ने से तरी हियाँ जे सुकरा बूढ़ा है से सबके कहते है कि सब जावा है ना जतरा और हियाँ घर कर जे संपत्ति है जे ललाहात है धान से के आय के कोई चोर जे है चोराए के ले जातो तले खाबा लुआट के। तो सुकरा बखराते रहलक और छोड़ा छोड़ी मन फस फूस निकल गए, निकल के जतरा चले चलते रहले। तो ऐसने गांव घर में देखबो करी कखनू कखनू बूढ़ा बुढ़िया मने अपने अपने गरियाबो करे ना, तो जे जवान रहे ना छुआ रहे ना से मने इग्नोर करते हुए उकर अरे बोले खे काम वो बोलत है और कह के जहाँ जाए के तहाँ निकल जाए। तो यह तरी सुकरा बूढ़ा कर साथ भी है। सुकरा बूढ़ा है ना बोलते जाते है कि ना जावा ना जावा, लेकिन बाकी कोई जो है उकर बात के अनसुना करते हुए कहाँ जाते हैं तो जतरा जाते हैं। का करो सुकरा कर जीव चुरमुराए के रह गेलक। अब बूढ़ा बेरा आदमी है के कतई कही कतई डांटबो करी तो चुरमुराए के रह गेलक है ना। तो ई तरी हियाँ कहेला कि उकर बात जे है कोई आदमी मन नहीं माने ना। साँझ भेलक जतरा से केव घुरल केव नहीं। तो जैसे जैसे धीरे धीरे साँझ ढले लागलक तैसे तैसे देखत है कि उकर फैमिली कर कोई आदमी आवत है कि नहीं। तो देखत है कि कोई आदमी मेला से घुरल कोई आदमी नहीं घुरल, लेकिन इकर घर से जे सदस्य जाए रहे से मने घुराए ना नहीं। और इके तो टेंशन है कि कहीं धान के कोई चोर जो है चोराए ना लेवो। सुकरा कर जीव धुकुर पुकुर करे लागलक। ढेर सोच बुझ के बुढ़िया से कहलक दे मोके खाए के ले मोय धान ओगरे जात हो। बूढ़ा खाए पी के एक ठो लाठी के धरलक और खेत बटे सोजियालक। तो देखत है बूढ़ा कि कोई हियाँ अब मेला से नहीं घुर है, तो लास्ट में कहत है कि अब कोई नहीं घुरलक तो इतना हरियाल खेत के हम तो ऐसे छोड़ नहीं दे सकीला। तो ई कहत है अपन जनाना के अपन बुढ़िया की लान है ना मोके खाए के ले दे, क्योंकि साँझ हो जा रहे तो अब के ओगरे जाए के रहे कुंबा बटे है ना वहाँ बनले रहे तो हुआ रात के रही और धान के ओगरी। तो कहलक खाए ले दे और एगो लाठी के धरलक, रात बेरा उ जात रहे तो एगो लाठी के धरलक और खेत बटे सोझियालक। तो ई तरी हियाँ जे रहे ई जे हम कह सकीले सुकरा बूढ़ा है से के धान कर अपन चिंता रहे, लेकिन बाकी जे सदस्य रहे हियाँ जे भी रहे सदस्य जे के हियाँ हमनी पढ़ ली बेटी रहे पुतौ रहे और उकर बादे उकर धांगर जे रहे धांगरो मने जे है उकर बात के नहीं मानत है और उ कहाँ चल जात है मेला जतरा देखे ले चल जात है। तब वो अपन बुढ़िया के कहेला कि खाए ले दे मैं जात हो धान के ओगरे। और उकर बादे ई जे बूढ़ा है धान के ओगरे रात बेरा एकले डांटा या लाठी लेके निकल जाएला। अब हमनी कहानी कर अगला हिस्सा के देखी ना नेक्स्ट स्लाइड में। तो अगला हिस्सा है हुआ जब वो ओगरे चल जाएला तो जे कुंबा रहेला तहाँ वो सुई जाएला और उकर बादे रात कर का घटनाक्रम चलत है से के अब हमनी हियाँ जाना। तो कहत है खेत कर नैचका में एक ठो कुंबा रहे। तो पूछल जाए खेत में का रहे उ या उ कहाँ सुइत रहे, तो कुंबा में सुइत रहे। कुंबा जे टेम्प्रोरी हमनी घर बनाई से के हमनी कुंबा टाइप से कहिला पूरा उरा बांस उससे बनाईला तो उके कुंबा कहिला। सेकर में तनी मनी पोरा डिसाल रहे। तो हियाँ जे है हियाँ पोरा डिसाल रहे और ई तरी हियाँ कुंबा रहे और चारों बटे हियाँ धान कर खेत रहे लहलहात रहे। से कुंबा में जाए के सुकरा एकलाए दबई के चुपे मटे हन हट हुटाले बैठ गेलक। दिया ना बाती आइग ना काठे। तो पूरा अंधरिया रात रहे और उकर बादे वो कुंबा में जाए रहे, चारों बटे खेत रहे और एकले कुंबा में उ जहाँ पोरा डिसाल रहे तहाँ सुइत जा रहे। तो पूछल जाए कि कुंबा में का डिसाल रहे, तो पोरा डिसाल रहे। उ एकले सुइत रहे कि और उकर संगे कोई रहे, तो उ एकले सुइत रहे। अब उकर बादे हियाँ का कहत है सुनसान ठाव संगी ना साथी नैचका में गाँव ना गजार टोला ना। टापरा। तो इहो चीज you बतात है कि जखन जे जगह ओकर खेत रहे से आसपास कोई गांव नहीं रहे, ताकि नहीं रहे, इसलिए यहाँ कहत है या बताल जाए है कि उकर साथे रात में कुछ घटना घटेला। तो अगर नज़दीक में गांव रहे तो ये आवाज़ देतले तो गांव कर आदमी आतले, लेकिन ये जगह कोई या चोरी भी नहीं होतलक, लेकिन ये सुनसान जगह रहे और हियाँ जे है कोई आदमी दिखत नहीं रहे रात के। तो चोर मने जहाँ हुए जाए ना जहाँ सुनसान जगह रहेला, तो से ले हियाँ बताल जाए है कि इकर जे खेत रहे जहाँ ई कुंबा बनाए के ओगरत रहे से जगह पूरा जे है सुनसान रहे, ना गांव रहे, ना टोला रहे, ना टपरा रहे। कखनो कखनो डांड बट कर एकला गत से पेचा कर चेर चेर और चापेक चापेक कांदेक सुनात रहे। तो पशु पक्षी मने रहत रहे, तो पक्षी मन का रात में कुछ कुछ का होत रहे, आवाज मने सुनात रहे। तो ई तरी हियाँ बताल जाए वो आसपास सुनसान रहे, जे पशु पक्षी रहे बस उहे उहे मन कर आवाज सुनाई देवत रहे, आदमी मन कर हुआ बसावट नहीं रहे, तनी दूर में गांव रहे। ठीक है, अदरतिया बीत के एक घड़ी नियर रात होए जाए हुई सेहे खन सुकरा कुंबा से कटिक दूर गुंदुर गुंदुर खुसुर खुसुर बोली सुनलक। तो थोड़ा सा उके आवाज आवेला जैसे अदरतिया होवेला तो तनी तनी उके का फुसफुसाहट जैसन जे आवाज होवेला ना से तरी उके आवाज आवे लागेला। तब उ का करेला, सुकरा सोचलक कि उ मन धान ओगरा होबे, तो अचानक तो दिमाग में नहीं आला कि उ मन चोरे होबे। तो सुकरा सोचत है कि औरो कोई करी जगह आसपास में खेत हुई तो धान ओगरे ओहो मन का करत होबे, आवत होबे। तो उके लागलक कि कोई धान ओकरा होबे से हुआ आवत होबे। तो हियाँ रौरे मन के पूछल जा सकेला कि जखन उ रात के अधरतिया के कुंबा में सुतल रहे तखन उके का होला गुंदुर गुंदुर खुसुर खुसुर बोली सुनालक, तो उ का सोचलक, उ सोचलक कि धान ओगरा मने होबे और उकर कुंबा बटे तंबाकू चूना ले आवत हवे, मतलब खाना जे तंबाकू चूना है हो सके मांगे ले उ मने आवत हवे। तो ई पहली बार सुकरा बूढ़ा जे है उ सोचेला। अब आगे देखा कि का होवेला। एक तनी में दोइन में छापर छिपिर हिठक बरन सुनाए लगलक। तो देखा हियाँ दोइन रहे तो दोइन में पानियो रहे, पानी तो जमल रहबे करेला, धान पाके को बेरा तनी मनी पानी दिखेला। तो आदमी जे है उकर आवाजो फसर फुसुर सुनाई देवत है और उकर चलेक से जे पानी छपर छिपिर करत है सेहो सुनाई देवत है। तो एखन तक तो यहे सोचलक कि कोई यहाँ धान ओगरवा मने होबे से मन हमर जगह खैनी चुंगा करे ले आवत हवे। तो ई तरह हियाँ सुतल है और इके कुछो कुछो रात के आवाज मने सुनाई देवी। अब आगे का होवेला से नेक्स्ट स्लाइड में हमनी देखत है। तो आगे कर घटनाक्रम हियाँ कहत है अब सुकरा बुझलक उमन धान ओगरा नहीं धान चोरवा है के। तो उ तरी जब छपर छिपिर करे लागत है तो छपर छिपिर खेत में काहे के धान कर अगर ओगरवा होबे तो रात के धान खेत में का करे जाबे, तो चोर होबे सेले तो धान खेत में हो सके कि धान के काटे ले उ घुइस होबे सेले छपर छिपिर करत होबे, और अगर ओगरवा होबे तो उ जे है आयर में होवेला चाहे सुखल जे उकर रास्ता हुई सेकर में आते हुए कुंबा में आतले और खैनी चुना के मांगता। लेकिन हियाँ खेत में घुस कर का आवत है आवाज आवत है, तब उके समझ में आलक कि ई धान ओगरवा नहीं होबे बल्कि धान कर का होबे चोरवा है के, यानी कि धान चोराए रे आए रहे। तो जे सुकरा कर सोच रहे ने कि सब कोई जतरा जात है धान ओगरे ना जबाने तो नहीं जात ले, नहीं अगर कोई जाई तो हो सकेला धान के चुराए लेबै, से सोच जे है उ सहिए निकललक कि अगर सुकरा नहीं जाए रहतलक तो हो सकेला ई चोर मने सब धान के चोराए के ले जातले। से ले उ अपन जे छुआ पुता रहे से के कहत रहे कि सब मेले जातरा खा जाबा तो है ना खाबा का लुआट के है ना, मतलब सब चोराए के अगर लइए जाबे तो फिर का खाबा। आगे हियाँ कहते हैं उकर जीव में तो साय फोस करे लागलक। अब जैसे उके लागलक कि ई मन जे होबे उ के होबे सुकरा बेचारा है ना का करो एकला, अब बेचारा एकला बूढ़ा आदमी रहे और चोर मन ही आ रहे हैं तो रात के कतनो हिम्मत हुई तो कतई हिम्मत हुई, तो बेचारा जे है वो डराए लागलक। तो कहत है उकर जीव तो साय फोस करे लागलक, पेट उकर खान फूलत खान ओहरत है। चोर जानले कि सुकरा एकला है और बेस तैर ढेढ़ाए दिले होले सुकरा तो लंबा हो जाए। मतलब ई सोचत है कि अगर चोर मन के हियाँ पता चल जाए कि हम जे है या सुकरा जे बूढ़ा है वो एकले ही, तो ई मन तो हमके मार के मोराइए देवे, ओहे चीज के हियाँ कही है ढेढ़ाए दिले और होले सुकरा का हो जाए लंबा हो जाए, ई कहे कर एगो बात है के। बेचारा चुपे मटे कुंबा भीतरे घुसियाल रहलक और सब गोइठ बात के सुने लागलक। वो सुने कर प्रयास करत है कि चोर मन आपस में का बातचीत के करे लायक हैं। सर सर धान काटे के नियर सुनाए लागलक। अब उके एहो चीज हो गलक कंफर्म हो गलक कि ई मन जे है धान के काटत है। तो अब 100% सुकरा बूढ़ा जे है वो कंफर्म हो गए है कि हियाँ जे है चोर मने आए जाए है और धान के काट के चोराए वाला है, लेकिन बेचारा एकला बूढ़ा करो तो करो का। अब तो सुकरा कर जीव आकुड़ ना बाकुड़ करे लागलक, बुझ बुझ गेलक ठीके में धान के चोर मन काटत है। टोका टोकी कर ले जीवक डर, नी कर ले धान चोरी कर डर। तो अब यहाँ पे वही बात है, रौरे मन उकरे जगह रह के अंदाज करा कि एकदम बूढ़ा आदमी है और रात के 3-4 गो, अब कए गो है चोर मने से कहो तो नहीं देखत है, 2-3 गो होबे करबे और एकला बूढ़ा जे है अगर चोर से लड़े जाए तो कहाँ से उकर से पारी। तो से लोग कहत है कि धान जाए तो जाए लेकिन जीव जो है वो बाँचना चाहिए। तो यहाँ है कहत है टोका टोकी कर ले के कर डर है, जीवक डर है, और नहीं कर ले तो होले तो चोर हुआ मने का करबे, धान के काट के चोराए के लगबे, इके कुछो नहीं करबे। तो वह चीज करत है, कहत है टोका टोकी कर ले जीवक डर, नहीं कर ले धान का चोरी कर डर। जाए मारक धान जीव तो बाँची, यह सोच के सुकरा कुंबा में से निकल देलक और डर कर मारे सुकरा डहर से बेडहर अकबकाए के थोड़ के दूर चल गए। एक तो रात कर पहर, ऊपर से वो पूरा डराल है कि कहीं चोर मने उके देख ले तो के मार के मुराबे करबे। तो ऊ सोचत है कि धान के चोराए तो चोराए, अब हम हियाँ कुंबा में नहीं रहब, हम हियाँ घर बटे भागब। अब कह के वो डरे सके का होएला कुंबा से निकलेला। जैसे कुंबा से निकलेला तो जोन रास्ता में के जाइक रहे से रास्ता में नहीं जाके दूसरा रास्ता में ऊ चल जाएला। तो होएला ना रात के पूरा डराल ही, एकदम अंधरिया रात है और उकर बाद रात के 12 बजत है तो हो ही सकेला अधरतिया है कि मतलब वह 12-1 बजत होई। तो डर कर मारे कंधे रास्ता है, कंधे घर का रास्ता है से के वो भुला जाए हुई और दूसरा बटे वो चल जाएला। तो वह चीज़ है अकबकाल थोड़े के दूर चल गलक सुकरा। अच्छा हाँ ना बैसाल फिट फिट चरका बरखी के ओढ़ रहे। तो उ जे है चरका कपड़ा के का कर ले रहे, जैसे हिया है से तरी ओढ़ले रहे। धान चोर मन दुई झन रहे, एक झन कहलक देख तो तमाशा, उ जोर से चिचियाए के कहलक के हो ओ हमर धान बटे के है का, तनी खड़ा रहा एखन मार के डांडा तोड़ा थी, खबरदार धान के चोराला। तो मतलब चोर कहत है बूढ़े के कि के है का। अब होत है ने चोर के लागत है कि कोई आदमी है के, तो वह कहत है कि के है का, अगर धान के चोराला होले का करब, डांटा से मार के डांडा के तोड़ देब। तो उल्टी हाँ ना जेके हमनी कही ना उल्टी चोर कोतवाल के डांटे, सेहे टाइप से हियाँ होत है। तो वही चीज़ है, वो जोर से चिचियालक। हियाँ देखा कन्फ्यूजन नहीं होना, एक झन कहलक, एक झन मतलब ई तो एकले रहे तो इकर बारे में तो कहत नहीं हुई, चोरे के बारे में कहत है। तो वह चीज़ के हियाँ से ठीक से पढ़वा कि ऐसा ना लागे कि हियाँ बूढ़ा सुकरा बूढ़ा चोर मन के कहते हैं, हियाँ चोर सुकरा बूढ़ा के कहते हैं। सुकरा अच्छा है ना बैसाल फिट फिट चरका बरखी के ओढ़ के रहे और उ तो का हो गेलक भागे ले निकल गेलक। सेहे बेरा उ का करत है, धान चोर माने दुई झन रहे, हियाँ कई झन रहे, दुई झन रहे। तो हियाँ पता चल गेलक धान चोरवा माने कई झन रहे, दुई झन रहे। तो पूछल जाए जा सकेला धान चोर करे आए रहे से मन कई झन रहे, दुई झन रहे। एक झन कहलक देख तो तमाशा, उ जोर से चिचियाए के कहलक के हो ओ हमर धान के है ना धान बटे के है का, तनी खड़ा रहा एखन मार के डंडा तोड़त ही, खबरदार धान के चोराला। मतलब दूगो चोर में से एगो चोर चिल्लाएला और जे मालिक रहेला से कहे ई का करत है, गरियात है। तो इस स्लाइड में ई जे कुंबा है ऊपर से ई निकल हियाँ तीन गो दिखत है, लेकिन इके मान के चला हटावा ई दू गो का है के मेन चोर है के। तो ई जे चोर है से इकहे करियाथे है बूढ़ा के बेचारा जे डर के का करत है अपन घर बटे भागत रहे से के डरा गरियात है और कहत है कि अगर हमर धान के चोरा ले तो मार के डांडा के तोड़ दो। लेकिन अब देखा आगे का होएला, तो कहत है कि बूढ़ा जी डर से भागत रहे से कर सिटकी पिटकी बंद। अब पीछे से उके लागल कि कोई नहीं देखी कही के उ चुपके से कुंबा से निकल के भागत है, लेकिन पता चलक कि चोर उके देख लेलक और गरियातो है। तब उकर सिटकी पिटकी आप तो लागत है कि अब हम बाचब ये नहीं ईमन मार के हमके मोराए देब। ठावे कठुआए के रह गेलक, सोचलक आप तो ईमन मारबे करबे। चोर मन जे धान काटत रहे सोचला ई कोनो जाइत हुई, जाइत मतलब भूत टाइप से कोई हुई। अब चोरो मन के डर लागत है और इको डर लागत है, मतलब डर जे है से दोनों बटे हो गेलक। मालिकों के डर लागत है जे ओगरे आया है सुगरा बूढ़ा उको, और जे चोराया है से के तो डर लागबे करी, काहे कि उमन जानत है कि हमनी के है कि चोर है कि आदमी रहल से जरूर भाग तक या कोनो बोल तक। तो ई मन चोर मन का सोचत है कि अगर ई आदमी रहतलक तो या तो भागतलक, ई सक पकाए के बेचारा ठठुआए गेलक तो वह जगह खड़ा है ना आगे जात है ना कुछो बोलत है। तो ई चोर मन के लागत है कि अगर आदमी होता तो भागता लग, लेकिन ई जे है ना भागत है ना कुछो बोलत है, इकर मतलब ई जाइत है के कोनो भूत टाइप से कोनो है के, मगर ई तो टस ना मस होय ना होय ई जरूर कोनो जाइत है के कहो हाँ ना धरलक होले गेली। तो अब चोर मन सोचत है कि भूत है के और हमनी के अगर ई धरलक तो हमनी तो गेली। तो चोर मने अब अलगे का होवत है, डरात है। चला बाबा भागा और चोर मन खेत के जबड़ जुबुड़ भागे लागले। तो बेचारा जे चोर रहे बेचारा का कहब चोर के तो तो चोर जे रहे उ डरे जे है, उ सोचत है कि भूत आए गलक बोल के। उ जे है ओहो सोचत है जान बाची तो लाखों उपाय, और कह के उ मने का हो जाए ना, भाग जाए ना। उ मन के भागिक देख के सुकरा कर होश होलक। तो एक जे कठुआ जा रहे, जैसे आवाज दे रहे एगो चोर कि के है काबू कही के, तो उ कठुआ जा रहे ना और से के देख के उ मन डराए गलक। उकर बादे जब ओहे मन चोरे मन भागे लागल तो सुकरा के थनी सुन का आलक, होश आलक। अब तो उ धर धर है ना धरलक डहर जने चोर मन भागत रहे से बटे। भागते भागते सुकरा पहुंच गेलक और जनाना हर के उठाए के हाँपते हाँपते कहलक, भागे बाँचलक जिया मोर। तो यही चीज कहानी में हिया बाजे कि भाग से आज हमर जिया है ना जान जे है बाँच गेलक, और नहीं तो आज चोर मने अगर धरतल है तो आज हमके मार के मोराबे करतल है। तो चोर मने जे है उ अलगे भागलक और उकर पीछे पीछे ई भागते हाँपते आलक और अपन घर में बुढ़िया के आए के बचात है कि बतात है कि भागे बाँचलक जिया मोर से रे नसीबक चोर है ना छोड़ा छोड़ी मन के कतरो कहलो जतरा सेंद्रा से पेट नहीं भरी, मगर नी मान ले नी भागते ले हले चोर मन मोर जीव के ले लेते। तो ई तरी या बूढ़ा फिर गरियात है कि हम जे है छोड़ा छोड़ी मन के या अपन जे भी उकर घर में रहे पुतौ मने डांगर मने से मन के कतनो समझा ली कि आज कर दिन में सब कोई मच जावा जातरा या जावा तो जल्दी आ जावा और ओगरे धान कहते जावा ने तो चोर मन चोराबे। और वही चीज होलक और गलती से आज अगर हम चोर मन कर हाथ में धराए रहतली तो आज हमर जानो चल जातलक। तो से चीज कर पूरा खींच जे अपन बुढ़िया पे वो उतरात है चाहे वो बोलत है, भला कुदात रहे मगर मैं पूर्णा जोर के निकला लो और भागिए गेलो। तो इके लागत है ई मन के हमके कुदात रहे चोर मन, लेकिन चोर मन तो आपने ही कर से डराए के काय के गेले भाग गेले। तो ऐसा नहीं हियाँ कहानी रहे, चोर अलगे डरात है और जे हियाँ ओगरे जाहे से अलगे डरात है। अब लास्ट हियाँ देखा थी का हुआ थे। तब चोर मन के धान के निर्दंड चोरा ले और सबके ले गए हुई। तो हियाँ बुढ़िया कहते थे तब तो सब है ना धान के चोर मन ले जा हबे ले गेल ले मारो मोके जिया मोर तो बाँचलक। तो बूढ़ा कहते सुकरा बूढ़ा कि ले धान लेगा थे लेगे दे हमर जान तो का करलक कम से कम बाँचलक। बिहाने फरछाल पहर दुयो बूढ़ा बूढ़ी खेत गेले तो देखत है अवकारे अवकार धान काट के खेत में राखल है। एकर मतलब का है कि चोर मन ठीक धान काट रहे हैं और सेहे बेरा सुकरा बूढ़ा कुंबा से निकललक और उके देख के चोरो मन डराले और चोर मन से तो ई डरारे रहक। चोर मन भागले ओकर पीछे पीछे इहो भागलक और ओकर बाद ई घर पहुंच गेलक, चोर मन चल गेले और धान जे काटल रहे चोर मन द्वारा उ जे है खेत कर खेते में रह गेलक। तो ई तरी हियाँ खेत में राखल है चोर मनक पांच मन भर खेत के में दिशत है। तो उ मन जे खेत में चलत रहे तो उकर जे गोड़ कर पांजा रहे से हुआ दिखतो रहे। सुकरा ठठाए के हंस उठलक भागे कटालक धान मोर। तो पहले कहलक भागे बाँचलक जान मोर, अब कहते भागे बाँचलक कटालक धान मोर। तो ई जे है एकन रोकाड़ी बनियार लगाई खोतलक तब जाए के उ धान कटातलक। तो फ्री में चोर मन हियाँ धान के काट राखले और चल गेले। तनी डरालक बूढ़ा लेकिन बेचारा ओके लास्ट में फायदो होलक, बुढ़िया मुसके लागलक। तो ई तरी हियाँ बूढ़ा बुढ़िया बिहाने जखन फरचाइला तखन जाए ना खेत में और देखत है कि धान कर खेत जो है में धान जो है काट काट के हियाँ का कर ले है रख ले है। चोर मनती के लगाए है न पारलक। ठीक लगाई के बेरा बुढ़वा निकल जा रहे और बुढ़वा से डराए गेले के चोर मन और चोर मन अलगे भागल ई अलगे भागलक। इके तो लागलक कि सब धनवा के ले जा होबे, लेकिन जैसे बिहान के ई जाएला तैसे देखेला कि धान तो काट के राखल है, धान के उमन लगाबे नहीं कर ले। तो ई रहे कहानी जेकर नाम रहे भाग्य बाँचलक जिया मोर और जे लिख रहे हरिनंद राम। तो हमनी जे है ई कहानी के देख ली। अब अगला जे इकर वीडियो होगी सेकर में हमनी माइंड मैप के सहायता से जे भी इकर फैक्ट है सेके याद करे का प्रयास करब, फिर MCQ रौरे मन के बताब और ई तरी ई कहानी भी समाप्त हो जाए। उकर बाद चंगड़ दास कर सपना है, फिर जिंदगी का रूप तनी सुन लंबा कहानी है, तनी लंबे ज़्यादा है, आंगना कर फिर तुलसी है। तो इतना और बाचल है 3-4 गो कहानी जो है वो बाचल है। उकर बाद 2 गो नाटक है सपूत, उकर बाद बाकी जे हिंदी कहानी है से छोटका छोटका है ना निबंध टाइप से छोटा छोटा एक 2-2 पेज कर है, तो उकर में ज़्यादा टाइम नहीं लगी। हो सकेला उकर में एक वीडियो हम क्वेश्चनों करवाए देब, एक वीडियो में कहानी भी करवाए देब या छोटा छोटा वीडियो जो है से करके डाल सकीला। तो जैसन रउरे मने है ना कर रिस्पॉन्स रही से तरी से हमने भी तनी मनी काम करे कर प्रयास करब। मिली नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।